नू ई सभा तरते दव बिल्ली दगा गे बहुत बहुत धन्यवाद। जोहार, जय धर्मे नंदम। नाम जोरदार ताली ती नाम स्वागत ननोम। और पाहियर की जो मनोबल रई, आर की जे नलख ननू नंग्है ददा गर रअनर, आर की मनोबल नाम बढ़ाबओम, फिर बग्गे उल्ला ईर की जिया काम नना गे धर्मेस नंगा गे सहारा चिओस। एन पुनः धन्यवाद चिअदन। आगे तरा एन चाबू बबासिन एन आनदन, आस हूँ नंग्है धर्म की जो करसा की जो बिल्ली रई अदिन नंगा गे दव लेकन दगोस। ये बबस जो नाम एरदत चाबू बबा, जो कि ये नंग्है कुँड़ुख़ क्षेत्र ता हुरमी ती सक्रिय और अहम भूमिका समाज की बेड़ा चिउस नंग्है बबस, जो कि उल्ला माख़ा बेड़ा हमेशा चिअदस। और लाइन कट गया का? जनरेटर चालू करो। घाघरा ती। हाँ, हाँ, थाना घाघरा। गुमला वाला। अच्छा। तो आयो और भइयो गर गे नमा गे जोरदार ताली ती नाम स्वागत ननोत। उसके बाद नू एन बिल्ली दगा गे एन बिसनदेव बबासिन एन आनदन, आस हूँ तंग्है करसा की बिल्ली दगोस। अच्छा, अच्छा। मलका, से मलका। संगेम नाम जोरदार ताली से नाम स्वागत ननोत। और आगे तरा एन मंगरा उराँव जो चेटो ती बबस हूँ बरचकादस, आस हूँ तंग्है करसा की बिल्लिन दव लेकन दगोस। नाम ताली ती स्वागत ननोत। जेते भी नंग्है बिल्ली दगू एंग्है अगुवा गरिन, एन पुनः धन्यवाद चिअदन, जो कि तंग्है नलखन दव लेकन नंजर। और एन्नेम नमा गे जो समाज की जो अंधविश्वास रई, अशिक्षा रई, जो ऊखा रई, आ ऊखा ती नमा गे तरकुटी मना गे ये बिल्ली संदेश चिई। और ये संदेशन नमा गे स्वीकार नना गे, नमा गे समाज गे नलख नमा गे नन्ना रई।